मन्ने तो पहले ही बेरा था, झाड़ा झपटा तै कुछ कोनी होणा। अरे डॉक्टरनी सही है। के करां? अपणा आली तो कराएंगे, दिखावां तो। जिस तरह का है। देख लेंगे डॉक्टरनी आली भी, कि थोड़े डॉक्टर देख लिए। महंगी तो है। के करां, औलाद खातर सब रजनी। करना पड़े। ए रजनी। हाँ चाची। के बताई डॉक्टर ने? किम्मे ना बताई चाची, सब ठीक सै। आए, फिर भी किमे सूत बैठेगा कि नहीं? कई साल हो गए, वो भी दुखी हो रही है, हमने भी चिंता सै। चाची, दे तो डॉक्टर ने 2 महीने की दवाई, दोनों ने लेणी है। अच्छा है। हाँ, आज। ठीक सै बेबे, ले ल्यो, जब भगवान सुण ले तो। और चाची। मधु। हाँ चाची। हाँ, ये तेरे सासू ससुरा ने समझा ने, क्यों बावले हो रहे हैं? 8-9 साल हो गए इसके ब्याह ने, किते बालक कोनी होवे, बांझ सै या, क्यों पीसा खराब करो? चाची, मन्ने तो कई बारी कह ली, मेरी कोई सुणदा तो कोन्या। बेरा ना इसके ऊपर क्यों रुपये ने पाणी की ढाल बहाण लाग रहे हैं। नाश करवा के छोड़ेगी थारा घर का या। होण लाग रहा, चवन्नी कोनी रहंदी म्हारे ढूंढ में। बता, आस लगाए बैठे हैं कि इसके मूसा भी को जामे ने। होणे होंदे तो होए ना लेंदे। और पागल हो रहे हैं। जब सब किमे खत्म हो लेगा ना, जब इनका आँख होंगी। और किसे की बातां में आ जाए हैं, कोई किमे भी कह दे ना, उसे बल चाल पड़े सै। कान के कच्चे सै, मन्ने तो बेरा है इनका। हाँ, तो नाश हो लेगा जब मानेंगे, जब समझ में आओगी। इतना भोंकी जाओ चाहे, के फर्क पड़े इनका। तू कह दिया कर ना फिर। मैंने तो सारी ढाला कह ली, मेरी सुणे कौन है? हाँ, तेरी कदर तो सही कोनी इनने। अच्छा, नू बता, सब किमे अपना काबू में ले रखे हैं तने? और तो सारी चीज ठीक सै, बस ये काबू में कोनी आंदे। ये कद होंगे काबू में? के बात है, थारे तो फोन पे फोन बाजे जा है। के बेरा आंदा होगा किसी का, आज चा बना दूं तेरे खातर। ना आए, जा सूं मैं, बस तेरे ते मिलण आई थी, कई दिन हो गए थे, मैं कहा ले मधु ते भी मिल लूं। ठीक सै, गेड़ा मारती रहा कर चाची, हैं? हाँ, तू भी आ जाया कर ने। कोनी लिकड़ा जांदा, या तो डॉक्टर के हांडी जा, घर का काम मन्ने करना पड़े है। तू काम में क्यों पिसे? या है ना, सांड सी हो रही खा पी के ना, तू देखिए ना, पिसा कर काम में। ठीक सै। ठीक सै, आ जाइए फिर। ठीक सै, ठीक सै। भट्ठा पै गया कोनी के? वो ईंट मंगा ले रे, फिर जाडा आ जाएगा। ये डांगर मरेंगे जाडा के में। 8000 रुपये और ईंट। ले माँ, फिर ल्याणी तो सही, 8 हो चाहे 10 हो। अगले महीने भट्ठे चाल पड़ेंगे, फिर ठीक आ जाएगा रेट। माँ। हाँ। मन्ने नू बताओ, घर में जो ये सब चाल रहा है, यो ठीक सै के? दोनों लोग लुगाई ले जब झोला ठा के बाहर चले जा हैं, और मैं एकली काम में पिसी जाऊँ हूँ। ए बावली बेटी, उनने शौक सै हांडण का, मजबूरी में जा हैं। भगवान देखां किते ताला के ताली लाए दे। इनका ताली लागण के चक्करां में एक दिन अपने ढूंढ का ताला लाग जाएगा। पाणी की ढाल रुपये ने बहाण लाग रहे हो। और डॉक्टर क्यों नाटेंगे, इनका बालक कोनी होवे, उनने तो रुपया का लोभ सै। बेटी, दुनिया में सब किमे सै। 30-30 साल किया का बालक हो ज्या, इसके बेरा ना कड़े करम लोट रहे हैं। तो इसका कोनी हो माँ, चाहे 17 का दिखा ले तुम। ए, तू तेरी जबान गंदी क्यों करे सै? हैं? वो कहा करे, करणिया तो भगवान है, काल नै ना बेरा लाग गया, तो न्यू कह देंगे, इसने काढ़ी थी भाख्यां, जब ना होए म्हारा बालक। अच्छा, मैं तो इब आई हूँ, और इब तो पहला जब के था? कोई बात ना, लड़ाई ना करया कर बेटी, वा भी दुखिया सै। हाँ, तो मैं भी दुखिया होंदी कहण लाग रही हूँ, सारा धंधा मन्ने पीटना पड़ रहा है एकली ने, एक काम का हाथ कोन लगावा। औलाद का बेटी, तेरी माँ हाथ बटवा देगी काम में। काम तो मैं करवा दूंगी, औलाद खातर हांडे हैं बेचारे वो, ना मना चाल जाए उनकी। ठीक सै, देखूंगी किसा मकोड़ा जामेगी वा। हो ले बावले उसके पीछे। चाले कर गई बहू तो, के बात? वो छोरा धमकांदा कोनी इसने, इतनी बोले। नू नहीं बोलना चाहिए, पहले विपदा पड़ रही अगली पे। फिर बावली हो रही धक्कत है। भाई। हाँ, के करे था? किमे ना, आऊँ था भीतर में, खड़ा हो गया था, पढ़ूँ था इसमें। के है यार? या तो हूँ बस वो। तने शर्म आवे है? दारू पी रहा है? ना भाई, बीड़ी पी थी। बीड़ी की तो या बास कोनी। अक्षय भाई, तू बालक भी कोनी रह्या, डाढ़ी मूंछां आला हो रह्या है। यार दोस्त ने पार्टी दे रखी थी, उन्नै धक्का कर दिया, जब पीणी पड़गी। म्हारे के यार दोस्त सैं भाई, तेरे ही हैं बस, तेरे गेल ही धक्का करें हैं। भाई, समझदार हो रह्या तू। अपणे बाबू के करोड़े आपां आज तै भुगतण लाग रहे हां। अर आगे देख, आपां इसा कोनी चाहंदे अपणी औलाद भी भुगतै। ठीक है भाई, आगे ना पीऊँ। सुण, जा, घेर में जाके सो जा। घर नै बेरा नहीं पाटणा चाहिए, अर आगे इसा काम होणा नहीं चाहिए। भूख लाग रही थी भाई। उड़ै ल्या दूंगा रोटी। ठीक सै, जा। माए। के हो गया? माँ तो कोनी। रोटी खा ले एक बार। इब्बे पहले रोटी? टाइम तो कोनी होया है। अरे कोई काम हो गया जरूरी, अर सिंदाद्री जाणा है, खा के चल्या जाएगा बेचारा। बनाऊं? तावली बणा। सुणो के? हाँ। कड़ै सै, मार दो फोन, बणगी रोटी। तू न्यू कर, तावली बांध दे, ट्रेन का टाइम हो रह्या है। ट्रेन का टाइम हो रह्या, बांध के दूं? हाँ, तावली बांध दे, 1 मिनट लागेगी। तो फोन कर दो, 2 मिनट लागेंगे, घरां खा लेगा। लिकड़ जाएगी ट्रेन, तू काम है, करया कर जो कह दियो, तावली जा, बांध दे। एक तो इस खोला नै बेच दे, टपा दे इस नाड़ तै। कितना ए चाट गेर द्यो, 3 किलो दूध तो ऊपर जांदी है ना। रुलिए तै पूछ के आया हूँ, गुलकंद देणा पड़ेगा, बढ़ा देगी दूध। कालू की माँ न्यू कहवै थी, जिस म्हैंस की जेर कढ़वा दे ना, तो वा दूध बढ़ावै ए कोनी। जाए तै गुलकंद ल्याऊँ हूँ, थोड़ी बहुत जेर बच रही है ना, वा भी गेर देगी वा, अर दूध भी बढ़ा देगी। इब बेचांगे ना, आज म्हारी 40 की बिकेगी, our new lakh रुपये की झोटी है। फेर आड़े बांधे राखिए इसनै, टोटा भुगतना तेरे कर्मां में लिख राख्या है। तू तेरा काम कर ले, क्याहें का बेरा ना बाड़ी। हाँ, तन्नै ज्ञान सै सब क्याहें का, कर ले जो करै वो। कर ले जो करै वो। पा ग्या घर का राह, कड़ै था सारी रात? जॉनी गेल खेत में जा रहा था, पाणी लगवाऊं था उनका। फिर बता के नहीं जा सकै था मेरे ती, मन्नै टेंशन हो रही थी। इसका भाई तो न्यू बोल्या दादरी जा रहा है, यो न्यू कहै पाणी लगवाऊं था। हाँ तो सही कहा भाई, बाद में दादरी चला गया था। फिर फोन बंद करण की किसने कही थी? फोन भी ना मिला था तेरा। भाई तो फोन तो करया था मैंने, बता दी थी। थारे तै ना बताई? मेरे तै तो बताई थी, दादरी भेज राख्या, और तो किमे ना बताई। हाँ तो या ही बात थी। हो रहे है भाई भाभी, जित भी जागा मेरे ती बता के जागा, मन्नै और किसे तै कोई लेणा देणा ना है। पर ये क्या अलग है अपणे तै? इन तै बता दी थी। तन्नै तो घर में कलह कराण में मजा आवै है। ये तो के बात होगी मधु? तू तो बीच में बोलै ए ना, अपणे काम तै काम राख्या कर। क्यों ना बोलूं बीच में? दिमाग खराब हो रहा तेरा? तेरा दिमाग खराब हो रहा है। तो सही कहा अगली। इन्नै चौधरी बनाण लाग रहा, लुगाई मैं हूँ के या है? बड्डी है तेरे तै। फिर बड्डी है तो सिर पर धर के नाचूं इन्नै? घर के माणस बोलेंगे और बाहर के बोलेंगे? माणस बोलेंगे। घणी मेर ना लेवै इनकी, ठीक सै? जायज बात सै उसकी, जब मेर ल्यूं हूँ। क्यां में जायज है? लड़ाई तो तन्नै करणी है, आंदे कलेश कर दिया। मेरा माथा खाण की जरूरत ना है, भीतर चल्या जा, चा की घूंट बणा के ल्याऊं हूँ। झगड़ा भी या करै अर माथा भी हम खावां। बहू सुथरी सै बजरंग की, कती चाला सै, कोए देखण मधु है। ए मधु। क्या हो गया चाची? आए मधु, कित जा रही है? मधु तो घरां ए है, या आ ए गई। आए, के बात? अक्षय का कती ध्यान कोनी देओ के? के हो गया चाची? बलबीर का पोता हो रहा था ना, अक्षय धुत हो कै नै कती धरती में लोट मारण लाग रहा था, उधम ठा राख्या था उसनै कती। चाची, वो के आड़ै था? दादरी जा रहा था वो तो कल। ए, सारे गाम में उसके पर्चे छप रहे हैं, जै एक नै देख्या हो ना तो कह भी दे। चाची, तेरै कोई बहम सै, इसके भाई नै भेज राख्या था दादरी वो। ए, या बात तो समझाणा चाहूँ हूँ, पहलां तो बात नै लुको लेंगे, अर जब नाश हो लेगा ना कती, फेर बिचौलां नै गाळी देंगे। मैं तो तन्नै न्यू ए समझाऊँ हूँ, यो रिश्ता मन्नै करवाया था, जै काल नै उलाहणा लेकै आओगे ना बेबे, तो अच्छी बात ना है। चाची, यो झूठ तो ना बोलै? रहण दे तू, तन्नै बेरा झूठ कोनी बोलै। मधु, ध्यान दे ले। ठीक सै चाची। और तो घर उजाड़ण की होवै है। सारा बेरा मन्नै, कड़ै तै शै मिलण लाग रही उसनै। हाँ, तो देख ले, तेरा घर का नाश हो जाएगा, किसे का किम्मे ना बिगड़ेगा। ना, मैं कोनी होण दूं अपने घर का नाश, नाश हो मेरे दुश्मनां का। सारा गांव में थू थू हो रही है, इतनी पीवे, इतनी पीवे है। इसका तो घी सा घल गया होगा, बेरा पाट्या जब इसने बातां का। घलेगा इनका तो, ये तो चाहवें नू है। ठीक सै चाची, बता दी तन्ने, मेरे तै सही करया। बेबे, बताणा जरूरी था, काल नै मेरी ए बदनामी होगी, मन्ने रिश्ता करवाया था ना यो तो। ठीक सै चाची, आजा बैठ जा साथ घड़ी, चाय बना दूंगी तेरे खातर। ना बेबे, चाय का टाइम कोनी, खेत में रोटी लेके जाणी है। ठीक है, अर मैं तो बताण खातर भाजी भाजी आई थी। ठीक सै, ध्यान राखिए बेबे। सुणै के? अरे बड़गी, पाणी घाल दे, नहाऊंगा मैं। पी आया? पी आया? हाँ। के पी आया? गोल गोल बातां ना घुमावै इबे। मन्ने के बेरा कोनी, बाहर मूत पी कै आण लाग गया तू। दिमाग दिमाग चाल रहा है किते? मेरा दिमाग ना चाल रहा, पर तेरा चाल जाएगा, अगर मैं अपणे ली पागी तो। क्या होगी अपणी पै? फालतू बात करण लाग रही। इसे दिन खातर ब्याह करया था के मन्ने? तो कर के दिया मन्ने? तो क्यां तै बाहर दारू पींदा हांडै तू? लुगाई आड़ै आके कहण लागी। अब भाई नू ना बोलो, किमे शर्म कर लो छोटे बड्डे की भी। के शर्म करूं मैं थारी? सारा नाश ए थमने कर राख्या है, क्यां तै लुकाऊं इसकी बातां नै? मधु, तन्ने तो कती शर्म तार के धर दी बेबे। तन्ने न्यू ए कोनी बेरा यो तेरा जेठ लागै है, कुकर बोलण लाग रही इसकै आगै। हाँ, थारी शर्म शर्म के चक्कर में मेरा घर उजाड़ ल्यूं मैं। थम तो चाहो ए नू हो, हम दोनों लोग लुगाई सांझ पहलां मर जावां। बोल के, न्यू ना देखती बोलूं के हूँ। तू के कारनामे करै है? सारा गाम रुक्के मारै है, दारू पींदा हांडै है। तो पी ली बाबू एक बार, पर भाई की गलती थोड़ी इसमें। तो लुगाई पै हाथ ठा करें के? तो के करूं भाई, न्यू ना देखती कौन खड़ा कौन नहीं। लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया यार। अर तू शर्म कर रहा किसे की? क्या चुप हो जा, मर जाएगी। ए, डट जा ना। और आवे भी के थमने? रुक जाओ भाई, कौन पियो का आ गयो? साची बात, थारी आंख्यां में आंगली लाग जा है। ए, चुप हो जा, क्यों नाश कराई ढूंढ का, डट जा। नाश तो होण लाग रहा है। तो समझाणा लाग रही। चाहवैं ना उनका मन की होण लाग रही है। कौन चाहवै है? ये रे, धणी बीर। तू मर जाएगी, बहुत घणी बोल गई है, चुप हो जी बैठे। मैं तो न्यू ए बोलूंगी, थारे पै किमे अरे ना बोल, बताऊं कितने? लगा, हैं? लगा। लगा थे। मेरे खातर अपना घर उजाड़न पर तुल रहा तू। ये और से। और है ये मेरे खातर तो। ए तो चुप हो जा, इतने थोड़ी बोले। ये रे, गलती पर पर्दा गेरण लाग रही है, अपने हाथ में कैसे इसे? भाई, इन्हें भीतर कर दे। के भीतर कर ले? तेरा ए कसूर सै। बोलेगी अगली। मूत पिए हांडे जा तू, तू भी कोनी मानता। मेरे में तो कमी सै, घाटिया भी कोनी। भाई। यो घर उजड़ जा जिद मानेगा। ठीक सै, आगे ना पीऊं। होगी गलती मेरे पे। पी लिए भाई, चल। और पी ले। रोज जुलूस काढो इस घर का। कोनी माणस हो थम। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। राम राम चौधरी साहब। राम राम ले रखी थारी, कड़े चल लिया? राम राम जी। खेत में जावां हाँ। पहले अपना हिसाब किताब कर ल्यां, खेत में पाछे जाइए। काम हम भी छोड़ के हांडां हाँ, हमने यो ही काम कोन्या। इसी के बात होगी जी? ये भीतर नै तो हो ल्यो ना, काल नै न्यू कहोगे गाम आगे तमाशा दिखा दिया। ठीक सै जी, आ जाओ। हद कर रखी है कती। हांडे जाओ आगे पाछे इनके। मधु ए, ए मधु। बैठ जाओ जी, आ जाएगी। बैठण ना आया मैं आड़े। आइए बेटी, डरण की जरूरत ना सै। किसने के कही है तेरे तै? कहण नै ये सारे एक जिसे हो रहे हैं। देखिए, कितनी आंगली चपकी, मारे उसने मेरे थप्पड़। तमने शर्म नहीं आई चौधरण, छोरी के ऊपर हाथ ठांती हाणा? सूनी मान गए के इसने? चौधरी साहब, सारी गलती म्हारी भी कोन्या, अर किसे ने को मारे ना, उसे ने धमकाई थी अक्षय ने। अच्छा, झूठ बोलण लाग रही सै तै? इसकी जबान एक गाड़ी है। अरे कड़ै वो पहलवान, बुलाइए एक बे। यो आ गया। अरे, दंगल में छूट रहा के मैं? अक पहलवान मान रहा अपने आप ने। मौसा, आराम तै बात कर लो ना। क्या लिमिट बात करूं मैं? बैठ जाओ, आ जाओ। अच्छा, इब आराम तै बात कर ल्यां। इन्हें पट्टा पट मारे, जब कोनी रोक्या था मैंने यो। के फिर दूसरा है, इसका धणी है, जब फालतू बोला तो भाई धमकाणी पड़ जा। अच्छा, मेरा फालतू बोलना तो दिख गया, अर यो मूत पी पी कै आवै वो कोन दिख्या थमने? एक के दिन तो पी है। एक दिन पी ली ना तो सारी उम्र भी पीवेगा। क्यों उरा लेण ए, डट जा, मैं बोलण लाग रहा सूं ना। तो बैठ तो जाओ जी। के बैठूं? बात करांगे। बैठण जोगा छोड़ तो ना रख्या तमने। ले यार, छोरी जबर दे दर्द दो हो। बैठो मौसा एक बार, आप बैठ जाओ, बैठो। बता दिया, छोरी कै हाथ लगा देगा फिर। कोनी लाऊं मौसा, बैठ जाओ। कुर्सी ले एक बार, जा, कुर्सी ले एक। इसी इसने कहण लाग रे जी, अपनी ने भी समझा ल्यो किमे। तो इसने नाट दिया कर नै, दारू ना पीवै यो। मौसा, कोनी पीवै, हम जिम्मेवारी लेवांगे इसकी आगे। फिर तम तार इनै कोनी समझांदे। जो पी गया, उसे दिन इसके दो चार तम टेको रे, रोला कोनी मच रह्यो। ला बैठ जा कर। भाई, हमने बेरा ना लाग्या था इस बात का। इब बेरा पाट लिया, इब कर लो, के करोगे? लंदन जा रही थी तू तो, तन्नै क्यां बेरा पटेगा? चौधरी साहब, समझदार आदमी सो आप, इन बालकां नै समझा सको हो। म्हारा तो यो कोनी काम का, इसने कुहा राखी है सारा तई, बेलिहाज नै इसने। टेक ले धरती पै पां, बसा ले ढूंढ, इसके तो आगे ही माती। तो एक बात बता बाबू, दारू पी के इसते किमे कही मन्नै? मैं तो प्लाट में सो गया था। जरूरी है के यो मूत पीणा? आगे तै इसी गलती कर दी ना, काट के दाब दूंगा। और चौधरी साहब, माफी मांगू हूँ, कर दो छोरे नै माफ। माफ तो कर दूंगा जी, जै आगे तै यो इसी हरकत ना करेगा तै। ठीक सै, होगी मेरे पे गलती। यो तो बजरंग कानी देखणा पड़ जा मन्नै, हलीमी खींचणी पड़ जा है, ना तेरा बटेऊपण 2 मिनट में खिंडा दूं। बैठ जाओ। जा। जा, तू बना ले। अशोक भाई साहब गैल मेरे पुराणे रसूख थे, जब बाप के ऊपर विश्वास करया। आप नू बोले बढ़िया घर बार सै, छोरी राज करेगी, यो राज करणा होया करे, छोरी दुखी हो रही सै। तो जी मन्नै गलत कोनी करया, बहुत बढ़िया परिवार सै। बताओ क्यां की कमी है? यो थोड़ा बजरंग और इसकी बहू का काम सै, ये नास की टट्टी है उरे। अरे अक्षय रोज दारू पीण लाग रहा रे। पहले कित पिया करता यो, इब्बे पीणा शुरू करया इसने। इब आप एक बात बताओ, अक्षय की चाले तो कोनी, जो भी किमे काम करणा हो बजरंग तै पूछेंगे, किते जाणा हो बजरंग तै पूछेंगे, किमे लेके आणा हो बजरंग तै पूछेंगे, इसने बुरा कोनी लागेगा? इस दुख में पी ली होगी इसने। इब तो जमा भोला बन रहा था, अर ना वा बजरंग की बहू बोल रही थी, वा बुढ़िया घणी चंग री थी इब तो। बेटा संदीप, थारे तै तो वा फिल्म दिखाई गई है जो उनने बना राखी है। असली बात का तो थमने बेरा ही कोनी। मतलब? मतलब साफ यो है जी, अक्षय दारू पीता कोनी, पियाई जा है। अर यो काम कौन करे है? बजरंग। अच्छा, फिर इसका इलाज के सै इब? इसका इलाज अपनी बेटी ने समझाओ, अक्षय ने अपनी मुट्ठी में लेवे, अपना न्यारा घर बसा ले। बजरंग अर इसकी बहू घणे तेज सैं ये, सब किमे अपना काबू में राखणा चाहैं हैं। बाबू, ये तो वा काम कर रहे हैं, सूधी छिपकली मच्छर घणे खावै, पाछै किमे पावै अर अपणा पर ग्या जावै, जब कती सूधे बण जावै हैं, के गलती इनमें सै ए कोन्या। और मधु रहेगी भोली कती, वा तेज तरार है। इब तम चिंता मत ना करो, मैं भी फिल्म का असली गुंडा सूं। फिल्म इनने दिखाई सै ना, इका दी एंड मैं करके दिखाऊंगा, इब क्यूकर होया करे। थमने भी बेरा है, दारू पीणी एक घर का नाश ए होया करे। इब थम ना पींदे तो मैं भी किमे ना कहंदी, अर घर में कलेश भी कोनी होंदा। एक ए बात कहूँ थी मैं, सारी चीज ठीक चाल रही है। हाँ। न्यारा होण में फायदा है। न्यारा होणा में? और के, इब छोटी छोटी चीजां खातर थमने भी थारे भाई तै रपिये मांगणे पड़े हैं, अर मन्ने रजनी आगे हाथ फैलाणा पड़े है, न्यू अच्छा थोड़ी लाग्या करे। तो फिर के हो गया? हो के गया, एक तो अपणा खुद का होगा सब किमे, अर एक दूसरे पर निर्भर हां आपां, फर्क कोनी दोनों चीजां में। मधु, इस बात ने ना भूले, वे दूसरे कोनी, मेरा बड्डा भाई है अर वा भाभी है। हाँ तो साथे कौन रहा है? जिनके ब्याह हुए हैं वे अलग अलग भी हुए हैं, ये दुनिया का न्यारा काम कोनी। अच्छा, वा रीत चला द्यां। इब ती रहण लाग रे, इब दिक्कत के आगी? दिक्कत बस मन्ने कोनी अच्छा लागदा, थम किसे आगे हाथ फैलाओ। मन्ने अच्छा लागे है, कोई दिक्कत कोनी, मेरे अपने हैं। तो मेरी खुशी खातर थम इतना भी ना कर सकते? और किमे काम बताओ, कर सकूँ हूँ, पर ये चीज अच्छी कोनी। ये बात थारे इब समझ में ना रही, पर एक टाइम आओगा जब अक्कल लागेगी। कोई ना, टाइम का इंतजार कर लेंगे। किमे लुट जाएगा। किमे ना लुटे। लुटन लाग रहा है। जो परिवार एक होया करे ना, उसका मजा अलग ही होवे है। मैं सच्ची कहूँ, अपणे पल्ले कुछ कोनी रहेगा, सब किमे ये लुटा देंगे उस बालक के चक्कर में, और वो बालक इब तक होया ना है। कोई बात कोनी, बालक भी हो जाएगा। कद हो जाएगा? हैं? इस घर की कड़ी उतर जाएंगी जब। यही बात थी, इसीलिए प्यार तै बोलेगी? ना, इसी कोई बात कोनी। प्यार तै किमे पहला बोल्या ना करदी, बकवास कर रहा। तो एकली बैठी बैठी दिमाग में कितनी बात आ जाएगी। एकली बैठी बैठी कोनी, बस जो दिखे है वो ही बताऊं तेरे ती। ये बात ना करे कर मेरे गेले, न्यारा होने की दोबारा सोच भी ना लिए। भाई, गाम में खूब दो दो हो ली और रिश्तेदारियां में बेइज्जती हो ली। थम एक काम करो, न्यारे हो जाओ, सीर में थारी पार पड़े कोनी। सारयां का बहम हो रहा के? ना होंदा मैं न्यारा। न्यारा किस तरह कोनी होवे? रोज रिश्तेदारां हो गाम में बेइज्जती हो है, होना पड़ेगा। अर तू भी सुन ले भाई, अपने भांडे प्लाट में टेक ले अर घर नै यो रह जाएगा। किसी बात करे बाबू, ना तो प्लाट में लाइट, एक कमरा है, कड़े तो रोटी पोवांगे बाबू, कड़े डांगरां नै बांधांगे, चौमासे का टाइम, के बेरा के लिकड़ आवे। तू चुप हो जा बाबू, रह लेंगे हम उड़े, फिर रोटी खावांगे आड़े, न्यारे कोनी होवां, रह सकां हां। क्यों रह लेगा भाई, तन्ने के कसूर कर रख्या है? हम तो आड़े आराम तै रहवां, तू उड़े मच्छरां में सिड़ेगा। क्यों इनका घणा मैं बढ़न लाग रहा है, यही तो तेरी जड़ काटे हैं। रुक जा तू, नाश कराओगी। होण दे नाश, नाश ए देखणा मन्ने तो कुकर होगा। के देख रही नाश? छोरा। छोरा। नाश, हाँ? मार, मार इसका। कौन मारना तू है? भाई, इब इलाज बनेगा इसका। छोड़ दे। लाग दे, मरवा दे ना। ये होगी के राजी, है काला मुंह वाली, मरवा दे इसने। छोरा, लाग जाएगी इसका किते। शर्म कोनी आती तन्ने? चल जा भीतर। शर्म इन्हें ना आती। अरे हमारे तो नकटी होवा दूनी। इसे बात का मारा कहूँ, न्यारे न्यारे पड़ जाओ, क्यों कट कट के मरण लाग रहे हो? गेर ले डोबरे थारे न्यारे, मर जाओ किते दादा। क्यों म्हारी छाती फूक रखी? मैं न्यारा कोनी हूँ। मैं हूँगी, तू किस तरह ना जा, होगा? किस तरह होगी न्यारी, देख लेंगे। तू भीतर जा। चल, काम कर ले तेरा, जा। पैर चप्पल लिया, जा। लिकड़ न्यू न। और परन मर जा, जा। चल। बहुत हाथ चल रहा भाई तेरे तो रे। हम बैठे हाँ। तो बाबू, अच्छी बात सै, बहू बाठा हुआ। तो तू ए मान जा, उड़े गेर ले भांडे, रोला मिट जाएगा यो। गेर लूंगा, बांध ले किमे। यो तो मान रहा है, वो तो ना मानता ने। भूल जाना तू मुझे, जिंदगी संवारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना। तेरा गम रुलाएगा। भाई, यू क्या करे है? अक्षय। ना भाई। मेरी बात तो सुन ले। कोई बात कोनी भाई, अपनी इसे में भलाई है। और दिल ते न्यारे थोड़ी होए हाँ भी। ना, छोड़ दे। अरे। कित्ते कोन जाणा? अक्षय, क्यों लड़ाई ने जगह दे है? इसी दो रोटी आड़े खाणी, इसी ओड़े पो के खा लेंगे। के बात भाभी, थारे जाए लड़ाई खत्म हो जाएगी? वो उसका दिमाग है, कदे ना बदले। अक्षय, जिब आपस में ये दिखा ही नहीं कि तो लड़ाई किस गेला होगी? छोड़िए बैग। ना भाई, मैं तेरे पैर पकड़ूं, कित्ते कोन जाणा, मान जा। हाँ, खड़्या तो होता है, मैं किते दूर जाऊँ हूँ के? गाम छोड़ूँ हूँ, आड़े ही तो हूँ यार। तन्ने जाणा है ना? जाणा पड़ेगा भाई, के करां? तो जा फिर, उल्टा मत आइए, गोली खा के मरूंगा। बावली बात करे के अक्षय? बावली ना करता भाभी, जाके देख लो, भाजे आओगे। ये कोई बात हुई? मन्ने बता दी, मन्ने जिंदा देखणा चाहो तो आड़े रह लो, ना तो बेशक जाओ भाई। तो यार बालक आली बात करे है। बालक आली तो तू कर रहा है, जिद्दी पकड़ रहा, जाऊंगा, जाऊंगा। ठीक करे तेरा भाई। चल उतर। मान मेरे भाई। चल भाभी। मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। क्या हो गया ये? मधु, क्या हो गया? जी खराब हो गया, चून भेऊं थी जब। चाले करगी बेबे, इब तन्ने चून में भी बास आण लागी। के बात है, रोटी तेरा बाप पो के जागा, काम तो करणा पड़ेगा। ए माँ, वा बात कोनी, दिन चढ़ रहे हैं, ज्यां तो जी दुखी रहो मेरा। हैं? आए, तन्ने तो बताई भी कोनी इतनी खुशी की बात। फिर तो बास आवेगी बेबे इसने चून में। अर आगे तो ना भेइए, मैं आपे कर लूंगी सारा काम। नू तो घुन्नी सै या, तावली सी बतावै कोनी बात किसे ने। चलो, फिर भी भगवान ने चोखी सुन ली। इब टाल कर दिया चून का हाथ लगाण की, कै तो मैं बणा लूंगी रोटी, अर कै रजनी बणा लेगी, जा आराम कर ले तू। चल। न्यू क्यां तै लेट रहा भुंडा मुंह करके? क्यां तै भुंडा मुंह क्यों करूंगा? और के, आज तो खुशी का दिन है, मिठाई लिया। क्या हो गया? ताऊ बनेगा। अच्छा, या तो तन्ने बहुत बढ़िया खबर सुनाई। बस इब तो भगवान तेरी और सुन ले। या भी तो मेरी ए सुनी है। अर अक्षय में अर अपने में के फर्क सै? कुहावै तो हनुमान का ही पोता गा। अच्छा। और के? न्यू बता इब के लेना है? किमे लिया, बर्फी लिया, मधु भी खा लेगी। मधु तो संजय आले की मंगाया करे। तो लिया फिर, वो तो सै कोनी अक्षय तो घरां। बजरंग, भाई इस बहू के पेट में दर्द हो रहा है मधु के, इसने दिखा ल्या नै भैणी एक बार, वो अक्षय सै कोनी आड़े। आ जाएगा फिर। उसका भरोसा सै, के बेरा किस टाइम आके बड़ेगा, इतने न्यू दुखी पाई रहेगी। तो माँ मेरे के लिए अच्छी लागेगी? अच्छी लागण नै बता के, बैठा ले जा मोटरसाइकिल पे, ना चाल मैं चालूं। मन्ने माँ शर्म आवे। करड़ा काम है भाई तेरा तो, तू शर्म में मरे जा अर बहू कै दिक्कत हो जाएगी। इब्बे पहले के दिक्कत होती माँ, दूसरा महीना ही तो है। ये इस बात का तो बेरा हमने, फिर वा इसी ए सै ढीलड़ माटी, कोन्या बर्दाश्त होंदी उसके। फिर माँ थोड़ा बहुत तो पेट में दर्द होया ही करे, अर हम तो जावां खेत में, सीला मौसम हो रहा है, धानां का घास पाड़ना। ले जा बेबे जा, देखी जा के बनेगी वा। देखण नै इब्बे के हो था माँ? चाले कर गया छोरा तू तो, कती ए पूंजड़ा का बंध रहा सै। के होया? होया के, आराम किमे? ना चाची, कती आराम कोनी लाग रहा मेरे तो। तो कित सै वे? तन्ने लेके ना गए के डॉक्टर के? ना चाची, खेत में गए वो तो, बोले हमने काम सै, धानां का घास पाड़ांगे। शर्म आनी चाहिए, हैं? बहू ने नू छोड़ के चले गए, बालक हो पेट में, काम जरूरी है कि यो जरूरी है उनने? उनने तो काम ए जरूरी है, सुहाण थोड़ी है उनके, दोनों लोग लुगाइयां के। हाँ, असली बात तो या ए सै, वा तो नू चाहवे है, यो बालक जामे ना। और बाट देखदी होगी, सांझ पहला गिर जायो। क्यों, उसका तो होंदा कोनी किमे। और वा नू सोचे है, जे इसका बालक हो गया तो मेरी तो कदर ही ना होगी। सब इसने पूछेंगे मधु ने, तो वा नू ए चाह है, बालक होवे ना, मर जा पेट में ही। इब के करूँ चाची मैं, मेरा दर्द घणा हो रहा है, मेरे तो सहन ना हो रहा। अच्छा, डिम्पल धोरे फोन मिला, डिम्पल ने कहूँ मैं। ले तू ए नंबर मिला ले, मन्ने के बेरा। हेलो डिम्पल, बेटा एक बार अक्षर का, अरे जरूरी काम सै। हाँ, मधु के दिक्कत हो रही है पेट में, अर घर ना कोई कोनी, तू लेके जाए सै डॉक्टर के। हाँ, तावला आ भाई। यो आ जाएगा ही, तू चिंता ना करे। बता भाई, कती ही ना तो शर्म तार के धर दी। अकेली है तू कती घर में, तेरी सासू भी नू कोन देखे के? सासू ने भी बड़नी के मेरा ही जा है, वा भी उसे कहेज में बावली हो रही है। के जादू टोना कर रखे है इसने सब पे। के बेरा। के हो गया? भाई, मधु के पेट में दर्द हो रहा है और डॉक्टर के लेके चल इसने। इनके घर के कड़े गए? अरे, वे खेतां में जा रही हैं, वे कित ध्यान दे हैं इस पे। शर्म आनी चाहिए, इतनी तकलीफ हो रही है और वे छोड़ के चले गए। भाई, तन्ने बेरा ही है इसके घर क्यां का किसे सही है। चलो, मैं लेके जाऊँ। चल भाई, आजा। बाहर ती ले चलो। बाबू, मन्ने रुपये दे दे, लत्ते ल्यावां, लत्ते कोनी रह रहे, अर चप्पल भी ये टूट गई हैं। इब्बे लंगड़ी कानी देखिए, तेरे लत्ते के सिवा और कोई लत्ता दिखे है इसमें? खा ले मन्ने, के करेगा इतने लत्ते का? बाबू, 2 साल हो गए इन्हें ना पा रहूं, बालक टोकण लाग जा है। 2 साल हो लिया। राम राम बेटा। राम राम बेटा। राम राम मधु, जी। ठीक सै? कि ठीक सै या, जब उड़े रहोगी ना तो मर जाएगी, आगले तो ध्यान देते नहीं। के बात होगी जी, साफ साफ बताओगे? साफ साफ सुन लो जी, इसका हो रहा था पेट में दर्द, उनने अपना काम की पड़ी है। वो तो ठीक टाइम पर हम इसने हॉस्पिटल में ले गए, नहीं तो बालक की भी तसल्ली कोन थी, अक बचेगा अक ना। डिम्पल, उन तै और उम्मीद के राख सकां हां? बजरंग रजनी थे इसे, इसा ही अक्षय बना लिया उनने। और मैं तो लिया ही, देखी ना गई मेरे तै तो या। ना, यो काम तो बढ़िया करया जी। देखियो छोरी के क्या हालात बना रखे सैं उनने। असली बाबू, ये भेजनी कोनी, याड़े रही जाओगी, ठीक सै? भेजनी क्यां तै सै, म्हारी छोरी इतनी फालतू थोड़ी सै। वाह ना, बड्डी आली, वा तो नू सोचे इसका बालक ए ना होवे, जब बे तो ध्यान ना दे रहे कोई सा भी इस पे। तो के बात होगी, वे ध्यान ना रखेंगे तै? इका बाबू तो इब जीण लाग रहा है। अपनी छोरी के अर इसके होण आले बाळक के एक फुलकी भी ना लागण दूं मैं। ठीक सै जी, हम चालां। अर गोली दवाई मधु तै समझा दी थी मन्नै, टाइम पे ले लेगी या। न्यू किस तरह जी, किमे चाह पाणी पी के चले जाइयो। ना जी, मींह आण नै हो रहा है, वार हो जाएगी, सारे कपड़े बाहर नै सूखे, भीज जाएंगे। ठीक। ध्यान राखियो मधु का। राम राम। चल माँ। हाँ, ठीक सै मधु, चालां, हैं? जा रे, मधु नै भीतर ले जा बेटा। चल बेटा। आराम कर लेगी। शर्म कोनी आई उसनै, बेशरम नै, लेगी उसनै बिना ए बूझे। आड़ै घर नै कोई ना था तो मतलब पाछै तै ले जा उसनै। वो मधु गई भाई। कित गई? आपके घर नै गई। क्यों? क्यों के? तेरी वजह तै गई वा बहू, तन्नै रोई थी बैठ के, मखा रे ले जा इसनै डॉक्टर कै, वा मंजू लेगी। फिर माँ, हमनै किन्नू बेरा था अक वा नूने की नूने घरां चली जाएगी? बेरा तो मन्नै भी कोन्या था। तो घर नै जाणा के मतलब था? अर बता, हम के किते और गए थे? खेत में काम ए करण तो गए थे। इतना दर्द तो होया ए करै। फिर उन्नै गाड़ी ले जांदा डॉक्टर कै, तो क्यां नै जा रहा? इब दूणा रोला मचेगा, पहले इसके ससुराड़ के चिंगरे बैठे थे। मैं ले आऊंगा फिर जाके ना, मैं चला जाऊंगा, मैं पाँ पकड़ लूंगा। तू तो पाँ पकड़ लेगा, इस तै चढ़ रही है वा। फिर माँ, मैं भी पैर पकड़ लूंगी। इसी पाँ पकड़न आली होंदी तो आड़े नी पकड़ लेंदी, क्यां नै जा रहा लिकड़ कै नै। तो मन्नै न्यू बेरा था के, नूने तो खेत के काम नै वार हो। हमनै समझावां नै, जिब तो मानो कोनी। बाबू, किमे बात ए कोनी थी, थोड़ा सा पेट में दर्द होया था, अर इसके गेले जांदी के अच्छी लागै रे? हारी बीमारी में कोई ले जा सकै बेटी। तो पहले हम उड़ै जावां हां, ठीक सै, चल उसनै ल्यावां मधु नै, चल। या भी साँपां की मौसी है पक्की, जोड़ी मिला के भेजेगी डॉक्टर कै भी, अच्छी लागेगी कि ना। राम राम मौसा। हाथ लगाण की जरूरत ना सै, के लेण आए इब आड़ै? मौसा, मधु लेण आए हैं। क्यों? मधु तो फालतू हो रही थारे खातर है, फूटी आंख भी ना सुहावै थी। किसी बात करै मौसा? तू तो बोलै ए मतना बीच में, दोनों एक जिसे सो तम, नाश करणिया। तो मौसा, गलती होगी म्हारे पै, गलती मानां हां। मुंह ठा के थम दोनों लोग लुगाई चले गए, मेरी तकलीफ नहीं दिखी थमनै जब? इतना तो दर्द भी ना था मधु, अर थोड़ा बहुत तो होया ए करै। तू के जाणै दर्द नै? तेरे कदे पेट पड़्या बाळक? अर थारी लापरवाही की वजह तै, थारी आई की वजह तै गिर गया मेरा बाळक, हो गया मिसकैरेज। इब बांट ले मिठाई दोनों लोग लुगाई। छोरी की जिंदगी खराब कर दी तमनै। बसा बसाया घर उजाड़ दिया इसका। पहले तो उसनै प्याणी सिखाई तमनै, अर फिर इसनै हाथ में दे के प्याई थी मौसा, इसी बात करण लाग रहा। नो, नो ले। मौसा। ये ढकोसले मतना करै। तो बार बार हाथ लगाण की जरूरत ना है। बेशक 10 मार ले। चुप रह जा। बिना गलती के कसूरवार करै ये तो। करण दे। आज तक चुप थी, इब चुप ना रहूं। तू जा कर ले, तेरे पे जो बणता हो ना, कर ले जूता। मौसा, देख ल्यो, घर उजड़ जाया करै न्यू। अरे के देख ल्यूं, एक बार तेरे कहे तै छोड़ दी थी उड़ै, इब दोबारा गलती ना करूं मैं बार बार। भाई, क्यां जोड़ै तू? चुप रह भाई अक्षय। बसाणा हमनै के, उसनै कोनी बसाणा? वा लाग री इतनी तर तर बोलण। थारे लक्षण होते, छोरी नै भेज देता इब ती उड़ै। रहण दे। तन्नै मजा छोरी घरां बिठाण में आवै। देखिए, जिबे तीसरे दिन चाले है। इसी भेजी थी छोरी मन्नै उड़ै। पिंजर बना दिया इसका तुमने। तो कोई नहीं, सही हो जाएगी। इब राख लिए। हाँ तो राख लूंगा। फिर इब किसनै बुला देता मैं? थारा दिमाग खराब हो रहा है के? भाई, दिमाग तो तेरा खराब हो रहा है इनके चक्कर में। इन्नै कोनी बसणा घर। हाँ बिराणी, मैं तो इनके चक्कर में, ये तेरे अपने हैं। सार ले इन तई बे क्या ताड़ मुंह ठा ठा हो। यो सारा नाश ए तन्नै करवा दिया। तै चुप हो जा, चुप हो जा। भाई, मैं कोनी हूँ चुप, चल मेरे गेल। बेटी, तेरे तै गलती मानूं। और ये बेटी, मेरा गड्डा रे ना करो। ये के जाणै है भाई? इसनै कोनी ज्ञान इन बातां का। अरे थम चुप हो गए, कोनी हो? मौसा देख, घर तो आखिरी में बसाणा ही पड़ेगा। रोले करके बसा ल्यां, चाहे न्यू बसा ल्यां। तू चुपचाप आड़ै चला जा ना, और कोई कहाणी कर दूंगा मैं आड़ै। मौसा थम बड़े हो, चाहे किमे भी कर ल्यो, लेकिन हम मधु नै लेके जावांगे आड़ै तै। अरे तू जा रे, साफ करू साड़े ते। पागल हो रहे हो के? मेरी छोरी इतनी फालतू कोनी जो थारे धोरै। भाई, रुक जा। अभी फालतू। चले जा रे, मैंने जरूरत कोनी। कर लो। लगा दिया, दोबारा हाथ ना लगा। रुक जा भाई। ना बड़ा समझी ना। भाई, समझा कर तू भी। अरे जा ने। अरे बाहर हो रही है वो तो। क्या करेगा ना? बेशरम सही है। बेशरम समझो, शर्म नहीं आवे। आड़े खड़े हो थम। भाई, चल अब ना, पीछे भी। कोई रुकना नहीं है। चलो, चलो। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। कोयल तै भी मिट्ठी बोलै, घणी काग लुगाई हो सै। इन्ने तो बाबू जमा कमजोर समझ लिए थे। ले थाम जाओ हो, अर दब जांगे ठाडू बोल के। पर बाबू एक काम कर ले बे। के? तलाक के कागज बनवा ले, अर इनते छुटवा पैंडा। और के बाबू, रोज रोज की राम कहाणी तै कर दो ना खत्म। मेरे भी या बात समझ में आ रही सै, अर कई दिन में थी, पर मका मधु बेरा ना के कहेगी। अरे काम कर बाबू, तेरे गैल ले चल मन्ने भी, मेरी टूम ठेकरी धरी है उड़ै, वे ले आऊंगी। थमने बेरा कोनी कड़ै धरी है। सही कह बेबे, खामखा इनके हाथ लाग गी ना, बेच खावेंगे ये। और छाटे घणे देवो भी नांगे। और जब रिश्ता ए ना रहा, तो उस सामान का के करेंगे वे? और वो भी ले आवांगे अपना। घसड़ाऊंगा आछी ढाला बेटा, पां पाछा मत खींचिए बस तू। तेरे गैल सूं बाबू, जो कर तो करेगा नन्नू ए। इन्हें तो गोड्डे में रह नहीं करता है बाबू। चलो फिर, क्यां की बाट देखो? चल। म्हारा तो ढूंढ का नाश हो लिया। बाबू, कामल माणस कोनी वे, भाई की घणी बेइज्जती करी उन्ने। यो ए कोनी क्यां ए जोगा, इतनी सुणी गया उड़ै खड़्या खड़्या। मन्ने थारे तै पहले ही कही थी, वे धाप के गंदे आदमी हैं, पीछा छुड़वा ले उनते, थमने एक नहीं मानी मेरी। चाची, रिश्ता तन्ने ही कराया था, तब इब बताओ है, तन्ने पहली कोनी दिखे थी? भाई, मन्ने बेरा था उनका खानदान का किसा है, अक्षय का किते होवे ना था, मैं कहा इसका भी घर बस जाएगा। चाची, जै इब्बे के तसल्ली घाल दी हो ना, तो घाल दे। नू है रिश्ते बार बार कोन जुड़्या करें। भाई, घल रही है सल्ले, बहुत गंदे आदमी है, के बेरा कितने रुपये मांग ले, पिंड छुड़वा ले उनते। तो मैं तो नू कहूँ हूँ, मधु उल्टी आ जा तो ठीक कोनी के? भाई, के करोगे उस कुलक्षणी का? उसका खानदान का तो पहले ही बट्टा लाग रहा है, थारा और लगवा देगी। क्यों इज्जत माटी में मिलवाओ हो? चाची, यो तो किमे बट्टा कोनी, लुगाई के किसकी के कर जा। अरे तू तो कसूती दोगली लुगाई सै, उड़ै गुड़े की अर आड़ै है जबड़े की। घर का नाश तो तन्ने करवा रखा है। मेरे तो यही समझ में आई है सारी बात। जी। के जी? तन्ने तो घर उजाड़ दिया म्हारा। इनके आगे म्हारी लगा और म्हारे आगे इनकी। चुप क्या चाची, जवाब दे इब। क्या हो गया मौसा? अरे म्हारे आगे तो थारी बदनामी कर दे सै या, अर अपनी बदनामी मैं के मुंह तै आड़ै सुणन लाग रहा सूं। थम भी अपनी जगह सही कोनी जी। जब तै इसने अस्पताल में तै लेगे ठा कै नै, बिना ए बताए म्हारे तै। चौधरण, हम ना लेके गए, या ए छोड़ के गई थी। नू बोली अक तेरी छोरी को संभाल ना करे, तेरी छोरी तो दवाई दे दी बालक गिराण की। या तो बेशर्म लुगाई सै, इसका तो शुरू दिन तै बेरा हमने। मैं तो न्यू ना बोली, मखा रिश्ता करवा रखा, न्यू कह देगी कि छोरा का ब्याह करके मेरा लात मार दी। हम भी इस शर्म के मारे चुप रह गए अक इसने रिश्ता करवा रखा है, इसकी सारी झूठ साच माने गए। अर कसूर मधु का कोनी जी, सारा कसूर इसका सै। या तो बालक थी, जो इसने सिखाई है ना, वो ही मानी है इसने, तो भड़काया कर दी इसने या। चाची, म्हारे सारे समझ में आगी, अर तेरे भी आगी होगी। ये जोड़े तेरे आगे हाथ, म्हारा जिसा भी रिश्ता निभेगा ना, हम निभा लेंगे, तू जा आड़े तै। बोहड़ कै लखा ना जाइए इस घर कै नै, ना मेरी सौक नै पां पा धर कै पाड़ दूंगी ले। अरे म्हारा भी बड़न की जरूरत ना सै। बेड़ावा, लिकड़ जा आड़े तै। और राम राम भाई सारा नै। आज हमने के दिखाया था, थम समझ गए होगे। देखो, चुगली हो है ना, वा एक घर नै नहीं, सब क्यां नै पाड़ दे है। और सिर्फ बस्या बसाया घर एक चुगली के कारण पाट्या है। तो भाई, हम या बताणा चाहवां हां, अपने रिश्ते है ना, दिल तै निभाओ, किसे की सुण के नहीं, नहीं तो जो म्हारे म्ह बणी है ना, वा थारे म्ह बणेगी। बाकी तो थम समझ गए होगे भाई, घणा के कहणा है। जय हरियाणा, जय भारत।